नमस्कार, स्वागत आपका हरियाणा न्यूज़ 24 पे। मैं हूं मुन्ना लांबा, मेरे सहयोगी हिमांशु लांबा के साथ। हमारे साथ राजेश सरकारी मौजूद हैं। सर, 5 मिनट लेंगे आपसे, सरकारी साहब राजेश जी। हाँ जी। आज यहाँ पहुँचे हैं, पहले तो सर छोटू राम के बारे में जान लेते हैं, कैसा लगा यहाँ पे आके और क्या कुछ आपने यहाँ सहायता के लिए जो बिल्डिंग बन रही है, 36 बिरादरी के बच्चे पढ़ेंगे यहाँ पे और यहाँ आईएएस, आईपीएस बन के निकलेंगे, तो यहाँ क्या सहायता की आज आके और भविष्य में क्या देखते हो, कितनी जल्दी बिल्डिंग पूरी हो जाएगी? आने वाले समय में अगर कुछ यहाँ और 19-20 रहा तो उसमें क्या मदद? भाई, इतने सवाल कट्ठे पूछ लिए। जय माता की, जय बाबा की, राम राम भाई सब नै। भाई, छोटू राम जी नहीं है, एंडी माणस थे एक नंबर के, ठीक है। उन्होंने हर समाज के लिए, हर जात बिरादरी के लिए काम करया है, ठीक है। और आपां तो भाई सारे भाई, जितने भी भाईचारा नहीं है, सारे के सारे उसके जो विचार थे ना, अपनी आत्मा में लेके चलने की कोशिश कर रहे हैं भाई, ठीक है। और पार तुड़वावैगी माता। मदद का आश्वासन। मदद का आश्वासन भाई, देख, वो है मदद करणिया सबकी भाई, ठीक है। आपां तो कारण हैं, जो भी उसने कारण बनाना है वो बनेंगे। आपां काम करने लग रहे हैं जो भी, बाकी अपने मुंह तो भाई के कहवें। राजेश जी, चुनाव लड़ रहे हैं चुनाव भाई और एमएलए का लड़ रहे हैं अंदरूनी सूत्रों से, और चर्चाएं गर्म है पूरे हरियाणा में। राजेश सरकारी अब की बार यहाँ विधायक के, सांसद के नहीं, विधायक के चुनाव लड़ रहे हैं और कहते हैं कि जीत भी जाएंगे और अब की बार एमएलए बन भी जाएंगे। क्या लगता है? भाई साहब, एक बात बताऊं, देख, माता रानी की दया तै आज तक विजय श्री का आशीर्वाद तो नहीं है, अपने सर पर रहा है। परमात्मा की दया तै, माता रानी की दया तै, सबके आशीर्वाद तै, ठीक है, यो तो आपां जीवेंगे इतना रहेगा, ठीक है। रही बात इलेक्शन की भाई साहब, सबकी, सब कर रहे होंगे तैयारी भाई साहब, हमारी तैयारी तो पूरी हो रही है भाई साहब, हम तो चेयरमैन बन रहे हैं 5 साल के लिए। विधायक बड़ी बड़ी। हम भाई साहब अपना चेयरमैन जो बन रहे हैं ना 5 साल के लिए, उसमें अच्छा करने की कोशिश कर रहे हैं। अक भाई बाद में नहीं है कोई न्यू कहता नहीं ना रह जाएगा, हमने दिखे कोन्या भाई किते काम नहीं करया। पहले भी सब चेयरमैन इसे थे, ये भी इसे थे, बस वा चीज नहीं छोड़े हम बस भाई। राजेश सरकारी, आप घुमा फिरा के बात टाल जाते हो। चुनाव विधायक का ही लड़ रहे हैं, ये चर्चा ही गर्म पूरे हरियाणा में। भाई। 12 महीने बाद विधानसभा के चुनाव हैं। हाँ। घुमा फिरा के तो तू बूझण लाग रहा भाई, मैं नहीं कर रहा, मैं कर रहा हूँ सीधी पाधरी बात। रही बात चुनाव की, ना तो यो चुनाव सोच समझ के करया भाई। और ठीक है, आगे माता रानी की, परमात्मा की के मर्जी होगी, के बेरा भाई, एक डंक के आगे का भी ना बेरा भाई, ठीक है। और तो उसकी मर्जी नै आपां रोक ना सकते, कोई भी ना रोक सकता उसकी मर्जी नै तो भाई। तो हमारे साथ है राजेश सरकारी, खास बातचीत में बने हुए हैं, चेयरमैन बने। पहले भविष्यवाणी हो गई थी, राजेश सरकारी चेयरमैन बन जाएंगे, कुर्सी पे बैठ जाएंगे, तो इन्होंने कॉन्फिडेंस कैसे था, कैसे मतलब? भाई, इतना कॉन्फिडेंस तो नहीं है, भगवान ने भीतर भर रखा है भाई। रसूख बढ़िया। भाई, रसूख मेरा तो मन्नै बेरा कोन्या, मेरे भाइयां का, मेरे गाम राम का, सबका बढ़िया है भाई। तो राजेश सरकारी जी, विधायक बन जाएंगे 1.5 साल बाद, तो क्या कुछ पहला काम रहेगा? भाई, इतनी मैं सोचता कोन्या, बाकी तेरे मुंह में घी शक्कर है। अर आपां तो जो भी नहीं बनेंगे, अपना काम है, जनता का नहीं है। नारे अभी से। एक एक माणस नै नहीं है, एक एक माणस नै ढूंढ के उसका काम आने की सोच रहे हैं आपां, बस। राजेश सरकारी जी, एक बार में चाहे आपां चेयरमैन भी बणे चाहे ना बणे, चाहे एमएलए ही बणे चाहे ना बणे, इसे आपां भगवान ने वैसे ही बना रखे हैं। ये रास्ता भगवान ने अपने को दिखा दिया और हम नहीं, कुछ भी नहीं होंगे, जब भी सब कुछ करके दिखाएंगे भाई। सरकारी जी, ये एकदम पहले चर्चा में नहीं थे, अब आप पूरे हरियाणा में चर्चा में हैं। तो पहले हमें पता नहीं था, पहले भी यूं ही मदद करते थे गरीब दुखी की, या अभी चुनाव के लिए ही ये प्रचार अभियान शुरू? करता कुछ, ये मेरे भाई। अभी तो हो रहा है, जहाँ देखो राजेश सरकारी किसी गरीब के घर पहुंचाते, किसी कन्या की शादी करे, किसी गरीब को पढ़ा। हम तो पैदा हुए हैं ना, तब से जेल जाल में चले गए। चुनाव के लिए तो जेल में बैठे बैठे चुनाव सारी बात चल रही थी भाई, ठीक है। अब ये चुनाव का एक काम हो गया तो ये दिखने लग गई भाई। जोड़ रहे हैं लोग आगे चुनाव के ठीक है। और नहीं तो भाई, ये तो हम तो बच्चे थे ना, तभी से भाई सारी बात ऐसे ही चल रही है हमारी तो भाई। तो पीछे आपके सारे सपोर्टर खड़े हैं, युवा साथी हैं और जयकारा लगा रहे हैं अभी से। मेरे भाई हैं सब, मेरे बड्डे भाई भी हैं, बड्डे मेरे दादा, काका, ताऊ भी पाऊंगे भाई। मैं सारे में छोटा हूँ भाई। राजेश सरकारी जी, मेरे छोटे भाई भी हैं। राजेश सरकारी जी, वो लाइफ छोड़कर इस लाइफ में आना, कैसी फीलिंग हो रही है, कैसा लग रहा है? भाई, फीलिंग नहीं है, फीलिंग अभी नहीं हो रही, फीलिंग नहीं है कुछ, थोड़ा ऐसा नहीं लगेगा, काम खुद बोलेगा तब फीलिंग होगी भाई। अपना बोलने का जी नहीं करता भाई ज्यादा। एक मीनू बेनीवाल स्कॉर्पियो इतनी लेके चलता है ब्लैक, एक आप इतनी स्कॉर्पियो ब्लैक लेके चलते हैं, ये क्या रहस्य है? भाई, हम लेके नहीं चलते, अपने आप ही हो जाती हैं भाई। और इसने के सोच समझ के लेके चल लेंगे भाई। परमात्मा की कृपा है, यही परमात्मा की कृपा है, सारे भाई अपने आप इकट्ठे हो जाएं। सोच के चल लेंगे तो सारा दिन इन बातां में लिकड़ जाओगा भाई फिर तो। तो कुछ लोगों को कहना चाहेंगे, हरियाणा के सभी नेता, सभी लोग, छोटे बड़े सब आपको देख रहे हैं। भाई, सभी को है ना, छोटे बड़े सभी को, नेता को, सबको बस एक ही बात बोलना चाहूँगा भाई, इंसान चाहे तो समाज का नहीं है, कितना भी अच्छा कर सके है, बस वो सही नहीं है, उसकी बुद्धि सही काम करनी चाहिए, सही रास्ता पकड़ना चाहिए, और फिर तो कोशिश करते लगे ही रहना चाहिए। ठीक है, सभी से हाथ जोड़ के यही है भाई, हम भी इसी रास्ते पे चल रहे हैं, और भाई आप सब भी चलो भाई। रूठों को कैसे मनाएंगे? रूठों को, जो रूठे उनको कैसे मनाएंगे? भाई मेरे तो कोई रूठ नहीं रहा भाई। कुछ लोग भाई मेरे तो कोई नहीं रूस रहा, हमारे तो कौन रूसा था? हम किसे तो रूठण का काम नहीं करते रहो ना, हमारे तो कोई रूठे भाई, आगे भी ना रूठे भाई। रूठ्या ने मनाने का काम है माता रानी का भाई। ठीक है, उसने कह रखी है मेरे तो एक बेटे अपना काम कर, ठीक है, रूठे ओड़ा ने मैं आप मनाऊंगी। ठीक है। हमने आपके पास फोन किया एक डेढ़ से 2 साल पहले। अपने नौजवान भाई है ना भाई, वे नशे पत्ते तो दूर रहे, ठीक है, जीवन बहुत महत्वपूर्ण हुआ है, अच्छे काम करने के लिए बहुत हैं, ठीक है, तो कुछ अच्छा काम देखें भाई। राजेश सरकारी जी, राजनीति में आने के बाद प्रवचन बहुत अच्छे देने लगे, क्या बात है? अरे भाई साहब, प्रवचन? अच्छा, ये तो भाई मैं छोटा हा हूँ ना यार, तो मेरे संत महात्मा नहीं है, उनका मेरे ऊपर बहुत आशीर्वाद है भाई। कहीं ना कहीं मेरे को तो पता नहीं प्रवचन दे रहा हूँ मैं, लेकिन निकल रहे हैं तो हो सके उन्हीं का आशीर्वाद कहीं ना कहीं से घुस रहा होगा अंदर और वो निकल रहा होगा भाई। तो विधायक के बाद लंबी दौड़ है ऊपर तक आपकी, सांसद? भाई दौड़ तो ऐसा है, वो माता रानी नहीं है, परमात्मा जब रोकेगा ना तभी रुक जाएंगे। ठीक है, वो इकट्ठे ही नेताओं का चर्चा नहीं है, राजेश सरकारी का चर्चा इतना आज क्यों है? जो चार चार बार विधायक बन चुके हैं, सांसद बने बैठे हैं, उनकी अच्छी खासी चलती है, उनका कहीं जिक्र नहीं है और राजेश सरकारी का हर जगह जिक्र हो रहा है, वजह क्या है? भाई साहब, ये तो परमात्मा का आशीर्वाद है भाई साहब। अपनों के बीच में रहते हैं, बस यही है, दिन रात अपनों के बीच में रहते हैं। ठीक है। मैं डेली गामां में जावां, बुढ़िया तो मिल रहे हैं, बड़का तो मिल रहे हैं, आप देखा करो, देखते को ना, आप बेरा लाग जाओगा कि चली चर्चा है, अपने आप बेरा लाग जाओगा सारा। और देखते जाओ ही पता के, और देखते जाओ ही बाग नु चर्चा ही चलता रहेगा। सेवा चाहिए, हम तो सेवा करना ही है हमने तो, और कोई मकसद सेवक हैं और सेवा करके में सेवा के बदले तो मेवा होती है जी, भक्ति के बदले शक्ति होती है जी, तप के बदले सारी चीजें। प्रश्न हो रहेगा चलते चलते मेरा, अगर आप विधायक का चुनाव लड़ रहे हैं, बाय the way 1% ना जीतते हैं तो ये सेवा फिर भी जारी रहेगी? अरे भाई साहब, बता दिया आपको पहले ही, इन पदों का भूखा नहीं हूँ मैं, ठीक है। हम कुछ भी नहीं थे ना, भगवान ने तब भी इस लायक बना रखे हैं भाई साहब, हम नहीं है। आखिरी मुसीबत में भी है ना, किसी न किसी के काम आने का रास्ता ढूंढ सकते हैं हम। राजेश सरकारी जी, चलते चलते एक बात और कह के जाइए आप। आपराधिक दुनिया बहुत खराब होती है, पूरा परिवार के परिवार खत्म हो जाते हैं, तो थोड़ा सा कुछ कहना चाहेंगे? भाई साहब, खराब होती है, आदमी के सर पर का पानी उतरता हो ना, किसी बात कुछ बहुत ही जुल्म होने लग रहा हो, नाजायज होने लग रहा हो और उसका समाधान किसी के पास कुछ भी नहीं हो, देखो फिर तो इंसान को कुछ भी करना पड़ा है अपने बचाव के लिए, नहीं तो भाई इस रास्ते पे नहीं जाना चाहिए इंसान को। जहाँ तक भी कोशिश हो भाई, अपने नहीं है, राजी खुशी बात छुड़ जानी चाहिए और अच्छा रहना चाहिए भाई। राजेश सरकारी जी, सभी नेता पीछे पीछे भाग रहे हैं टिकट के लिए, हमें टिकट दे दो, हमें टिकट दे दो। सभी पार्टियों का आपके पास फोन आ रहे हैं कहीं ना कहीं, ये मतलब जानकारी नहीं। भाई साहब, मेरे पास नहीं है, मेरे गांव वालों का, गवांड वालों का और जो भी मेरे जैसे मेरे भाई नहीं है सर, मेरे पास उनके फोन आते हैं, मेरे पास किसी टिकट का फोन नहीं आता भाई साहब। ना मेरे पास इतना टाइम अगर मैं टिकट के पीछे पीछे घूमूं। और भाई आप घूम नहीं रहे, आपके पीछे। वो ठीक है। आपके पीछे। हाँ। ठीक है भाई। भाई साहब, बहुत बहुत धन्यवाद, आपसे मिलके बहुत अच्छा लगा। ठीक है भाई। हम दिखाए ना करते, काम तो पहले भी करया करते भाई, पहले अब हाईलाइट अब हुए हैं भाई। पहला नु जेल में हेल्प करया थे, जेल वाले भाई आए करया थे, इब नु है भाई बाहर। बैसवाल गांव थे, सरपंच बैसवाल गांव था मन। सरपंच? हाँ, पहला। फैसोवाल गांव के सरपंच है। हाँ। पहले भी करते थे? और पहला जेल में हेल्प करया करते भाई, जेल में आके तो गरीब भाई उसकी भी करया करते, कती सब जाणा जेल में तो है। और बाहर रुक्का था भाई, गरीब तो गामां गामां में जाके देखो, एक दे बुढ़ा तै बड़का तै मिलके ना कती जमा बढ़िया मिलना है, बढ़िया आशीर्वाद लेवा है, हेल्प करे हैं कती, जित भी जाओ खेला में हो चाहे वो, चाहे की कुर्सी थोड़ी सी डगमगा गई राज्य सरकारी आने के बाद। डगमगाओगी, डगमगाओगी, बना डगमगाई है, डगमगा जाएगी से। पसीना आया हुआ। पसीना आ रहा, न्यू चर्चे में। राज्य सरकारी आने के चोर है भाई वो। जो नेता है ना, ये रोहतक शहर के, मतलब, जलन लाग लिए, न्यू हो रही है, हाँ भाई, इसका देश यो नंबर काट देवे। ये भी इस तरह के तो न्यू मान लो सोच रहे हैं कि इसने क्यों करके दबा जाओ, पर ये तो न्यू मान बुड्ढे बुड्ढा अर बड़का का आशीर्वाद है, और न्यू चल रहा, खुल के चल रहा कती भाई। तो जो चर्चा थी, एक थोड़ा सा आपसे चर्चा थी राज्य सरकारी के बारे में, ऐसा है, ये वैसा है, ये ऐसा है। अगर ऐसा वैसा था तो चेयरमैन कौन बनाता? अगर कुछ दम था तो ही चेयरमैन बना है। तो आने वाले समय में क्या देखते हो भविष्य राज्य? भाई, पब्लिक बता देगी आने वाले समय में कैसा था, कैसा ना है। मैं न्यू कहूँ, मन्ने अपनी जिंदगी में ऐसा माणस नहीं देख्या, इसतै बढ़िया माणस। मैं तो आज ती जो करता था, अपने माँ बाप की इज्जत करी है, चाहे इस माणस की इज्जत करे हैं, ऐसा माणस नहीं देख्या है। एक बार मिल लोगे ना आप भी, कदे तो मीडिया की तरफ तो आ रहे हो, एक बार भी मिल लोगे ना, कदे आप न्यू लाग जाओगा, आप तो 3-4 साल तो जाणो हो इसने किते। चलो, thank you sarpanch साहब, आपका बहुत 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 बढ़िया माणस है। तो हमारे साथ ये भैंसवाल के सरपंच बने होते खास बातचीत में, और राज्य सरकारी से बातचीत की है, क्योंकि जेल के अंदर थे, अपराध की दुनिया में बहुत बड़ा नाम राजेश सरकारी का है अपराध की दुनिया में। लेकिन अब अपराध छोड़ के चेयरमैन बनी इनकी वाइफ। अब कहीं ना कहीं जो अंदरूनी बात चली हुई है कि वो लगातार बड़े-बड़े नेता उनसे संपर्क साध रहे हैं टिकट के लिए कि ये चुनाव लड़े, और नेताओं संपर्क इसलिए साध रहे हैं, राजेश सरकारी के साथ लगभग अच्छी खासी संख्या रहती है। चेयरमैन लोग नहीं चाहते थे ना बने कुछ बड़े-बड़े नेता भी, तो भी ये चेयरमैन बने अपने दम पे, और अभी विधायक का चुनाव लड़ने वाले हैं, इसमें कोई दो राय नहीं है, ये सच्चाई है, आप माने या ना माने। और विधायक के चुनाव लड़ेंगे तो राजेश सरकारी कहीं ना कहीं बहुत बड़े-बड़े नेताओं की कुर्सी हिलने वाली है, क्योंकि राजेश सरकारी के पास साम, दाम, दंड, भेद हर चीज़ है, और यह जीतना भी जानते हैं और अगले को हराना भी जानते हैं। तो इन्हीं सब बातों के साथ मैं मुन्ना लांबा, मेरे सहयोगी हिमांशु लांबा के साथ हरियाणा न्यूज़ 24। नमस्कार, जय हिंद।